मरतबे जो नूरानी रूहानी खुदा मुबारक फरमाए नारे तकबीर, नारे रिसालत, नारे तहकीक, नारे हैदरी, नारे मुशतरी। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। व अम्मा बिनिअमति रब्बिका फहद्दिस, सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना मुहम्मद व अला आलि सय्यिदना मुहम्मद व बारिक व सल्लिम तस्लीमा। सोनी जमात की खिदमत में, मोहब्बत अदब वारन की खिदमत में यो अर्ज़ात पंहिंजे मोहब्बत ऐं सिक सां हिकिड़ो भेरो दरूद शरीफ़ अल्हम्दुलिल्लाह। ये पोयां भी थोरो ॾाढियां पढ़ी ॾेखारियो सलात शरीफ़। मूंखे यादि आहे चङो टाइम थियो आहे, पौणे साल घणा थी विया आहिनि। हिन ई मस्जिद शरीफ़ में जलसो थियो, मां आयो इनखे घणो वक़्तु थियो आहे। शायद वो फ़कीर आहे अलाए गुज़ारे वियो आहे। हा साईं, मालिक साईं साईं जी जमायत के ख़ुशि रखे। मुंहिंजा सुहिणा अॼु असांजे फ़कीर असांजे जमील अहमद साहब जन पंहिंजे जीजल अंबड़ जे इसाले सवाब जे लाइ इन कराची जे ॻोठ में हे महफ़िल रखी आहे। हे नियत जा ई सवाब पुॼी विया। अल्लाह साईं जो महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए थो त अल्लाह पाक अॻ में तुंहिंजो चेहरो बि न ॾिसंदो आहे, कान्हे जी सूरत न ॾिसंदो आहे त अलाए कहिड़ी अथसि। अब हिन में चुपड़ी कयो वेठा, सुभान अल्लाह। उनजे अमल खे बि अॻ में न ॾिसंदो आहे, अॻ में दिलि ॾिसंदो अथसि। दिलि में सचाई नियत। मदीने जे साईं फरमायो त जेकॾहिं सची नियत सां रात जो हाणे सुतो सुभाणे नमाज़ पढ़ी निंड थी अचे, पर नियत सची हुअसि त यार मां अध रात जो उथी असर वॾे ॾो थी बरकात नफ़िल तहजुद जो पढ़ंदुसि। हाणे सॼे ॾींहं जो कमकार उथण बि ॾुखियो आहे, निंड अची वियसि। इंसान आहे, बशर आहे, निंड अची वई, निंडड़ी अची वई त बि अलाह साईं फरमाईंदो आहे त मुंहिंजे बाने जी नियत त भली हुई न, नियत त सची हुई न, मलाइक इहो नफ़िल ख़ैरात में ॾिनो मां सवाब ॾेई छॾियो। असां क़ुर्बान वञूं अल्लाह पाक जे इन एहसान तम जो मुर्शिद कामिल ॾिनी। उन्हनि अहिड़ा कम सेखारे छॾिया, अहिड़ियूं ॻाल्हियूं सेखारे छॾियूं जो 5 आमिरियूं न 10 आमिरियूं नूरानी नूर रब जे रहमत रब जी रहमत। अॼु मीलाद शरीफ़ आहे, हाणे जीजल अंबड़ जो त वॾो सवाबु आहे। कहिड़ियूं ॻाल्हियूं कजनि, हिकिड़ी सची ॻाल्हि थो ॿुधायांव। अलाह साईं शर अदब जे पीउ माउ जो अदब तमामु वॾी ॻाल्हि आहे। इन हद ताईं वॾी ॻाल्हि आहे जेकॾहिं को बानो रब जो ॿियो गुनाह नथो करे, रुगो सवाब जा कम थो करे, निमाज़ूं थो पढ़े, ख़ैरातूं थो करे, चङा कम थो करे, रमज़ान शरीफ़ रोज़ा थो रखे, ओ ज़मीन आसमान सवाबनि सां भरियल अथसि, रुगो अबे अम्मा जी दिलि ॾुखायल अथसि, उहे रंज अथसि। अलाह साईं फरमाए थो त मां बेश्त जी बूइ बि न ॾिए। अबो अम्मा अहिड़ी शइ आहे। हिकिड़ी सची ॻाल्हि पढ़ी में लिखियल आहे किताबनि में त कोर्ट में सऊदी अरब में केस विधो। अला हिन जो इको ख़त्म करे, इको सफ़ा ख़त्म करे। कोर्ट में केस पियो, 2 भाइरनि केस विधो। हाणे तव्हांखे ख़बर आहे भाइर मिल्कियत ते विढ़ंदा आहिनि, माल ते विढ़ंदा आहिनि, भाई पीउ छुटी, बिरादरी छुटी। जॾहिं मदीने जे सोणे साईं अल्लाह पाक उनजे महबूब असांखे क़ुरान में सॼो हिसो ठाहे ॾिनो आहे त वेहण जो ज़रूरु कहिड़ो आहे। हिसा लॻा पिया आहिनि, हर को पंहिंजे हिसे ते राज़ी थिए। बहरहाल हे जो कोर्ट में विया त मिल्कियत जे लाइ न विया हुआ। अजीब केस हो। कहिड़ो? हिकिड़े भाउ जी उमिरि ही ज़रे गॾु 80 साल खां कुझु मथे,
बे जी उम्र हुई ये करे समझो त 70 साल जे लगभग अमड़ उन्हनि जी कुराड़ी हुजे 110 साल जी हाणे 110 साल जो माण्हू केॾो कुराड़ो हूंदो कोर्ट में केस इहो कयईं त वॾो भाउ चए पियो त इहा अमड़ मां वटि रहे नंढो भाउ पियो चए त अमड़ मां वटि रहे सुड़ा एॾा विरुद्ध आशिक़ हिते पीउ मां बेज़ार माई ईंदी न ॾाइण अॻ में चवंदी त इन पीउ मां कढ अथऊं घर मां हो वठी ईंदसि वॾी सिक सां मोहबत सां पंहिंजे बचड़े खे जवान थियो आहे घोट थियो आहे परणायासीं का ॾाढी कुंवार परणायासीं हे वरी ईंदी त छुरियूं खणी ईंदी अॻ में पोइ ख़िदमत ॾुखी कुराड़े माण्हुनि जी कोर्ट में दरख़्वास्त जज हैरत में नेठ नंढे भाउ खे चई त भाउ तूं छो दरख़्वास्त ॾिनी आहे चई मुंहिंजो वॾो भाउ हाणे कुराड़ो थियो आहे 80 साल खां उमिरि टपी अथसि अम्मा जी ख़िदमत उहे नथो करे सघे मांखे मोकल ॾियो त मां वटि वॾो भाउ वरी चए न बाबा अमड़ रहंदी मां वटि हिकिड़ो ॾींहुं बि मूंखे कोताही थी आहे ख़िदमत में या अॻिते मूंखे कोताही थिए त मां ज़िम्मेवार को भले हिन वटि रहे ॿई ज़ोर ॾेई बीठा हा त असां वटि रहे जज वञी उनजी माउ खे चयो कुराड़ी 110 साल जी हुजे चयो हाणे तूं पाण को फ़ैसिलो कर तुंहिंजा ॿई पुट तुंहिंजे लाइ विढ़नि था हो थो चए अमड़ मां वटि रहे हो थो चए मां वटि रहे उन चयो त मुंहिंजा बच्चा आहिनि मां पाले वॾा कया आहिनि ॿई अॻ में त जज चयुसि त तुंहिंजी ट्रेनिंग खे सलाम तुंहिंजी तरबियत खे सलाम जेका तो पंहिंजे बच्चनि जी तरबियत कई आहे चयईं त हिननि जी तरबियत मां क़ुर ऐं हदीस ते कई आहे सोना पंहिंजे बच्चनि खे इहो सेखार जे बच्चनि खे पढ़ाए वॾो कई ठीकु पर उन्हनि खे दीन जो इल्म न सिखियऊं ऐं कंहिं अल्लाह वारे जो पासो न लॻुनि त इहे वॾा थी मथां ॾभ ॾियनि पर जे इन्हनि खे दीन जो पासो लॻी वियो कंहिं अल्लाह वारे जी नज़र लॻी वई त इहे तुंहिंजी ख़िदमत कंदई पछाड़ी में हियां ठारे विझंदई चई मां त क़ुर ऐं हदीस ते हिननि जी सम्झाणी कई आहे तरबियत कई आहे हाणे ॻाल्हि इहा आहे त मां कहिड़े पुट खे कवड़ो कयां मां नथी कवड़ो करे सघां जे हिन महिल चवां थी त नंढड़े पुट वटि रहां उनजी उमिरि में 70 साल ई मुंहिंजो वॾो बच्चो जे हिन महिल ताईं मुंहिंजूं ख़िदमतूं कयूं आहिनि उनखे ॾुख थींदो वॾे वटि रहां मुंहिंजे नंढे बचे खे ॾुख थींदो अब जज पाण फ़ैसिलो ॾिनो जज फ़ैसिलो कहिड़ो ॾिनो जज फ़ैसिलो ॾिनो त कोर्ट अमड़ खे नंढे भाउ खे थी ॾे उनखे ताक़त थोरी वधीक आहे हो झूलो थियो आहे अमड़ वधीक कुराड़ी अथनि त उनजी जीअं ख़िदमत करे त वॾे खां उछगारो निकिरी वञे कोर्ट में रोअण बीठो तो मुंहिंजा मौला मां अलाए कहिड़ी ख़िदमत में कमी कई अॼु मुंहिंजी जीजल अमड़ मुंहिंजे ॿिए भाउ इहो थी वक़दा रब्बुक अल्ला तअबुदू इल्ला इय्याहु व बिल वालिदैन इहसाना अल्लाह पाक तो फरमाए त तुंहिंजे रब इहो फ़ैसिलो करे छॾियो आहे इहो आर्डर कढी छॾियो आहे इहो कानून पास करे छॾियो आहे त अल्लाह खां सवाइ ॿिए जी इबादत न थींदी पहिरियों कानून ऐं ॿियो पंहिंजे अबे अम्मा सां भले में भलो सलूक पंहिंजे अबे अम्मा सां इम्मा यबलुगन इंदकल किबर अहदुहुमा औ किलाहुमा फला तकुल लहुमा उफ़िन
अल्लाह मालिक तो फरमाए त ॾिस असांजो कानून आहे हिकिड़ा कुराड़ा थींदा वेंदा ऐं ॿार जवान थींदा वेंदा हाणे तूं जवान थियो आहे तुंहिंजो अबो अमा कुराड़ो थियो आहे इते थोरो सोचो थी त अबो अमा पीउ जवानी आहे त बि उहा जवानी लुटाईंदो बचड़े तकलीफ़ूं काटींदो महिनतूं कंदो ज़मीनूं कंदो नौकरियूं कंदो वापार कंदो वधि में वधि कंदो जेका बि कोशिश कंदो उहा सॼे जी सॼी कोशिश पंहिंजे बचड़नि जे लाइ कंदो त इहे सुखिया गुज़ारनि इन्हनि जे लाइ कंदो पंहिंजो आराम उन्हनि ते क़ुर्बान कंदो उन्हनि जे लाइ क़ुर्बान कंदो चवंदा आहिनि त हिकिड़े नेक बाने अल्लाह जे अमर कुराड़ी थी उनके 7 हज करायई 7 हज कुल्हड़नि ते खणी रस्तन में बरपटन में जबलन में खणी मक्के शरीफ तवाफ करायई हज करायई मिना मुज़दलिफा अरफात करायई 7 हज सुभान अल्लाह इन्हनि जो ख़र्च इन्हनि जी मेहनत इन्हनि जी कोशिश केड़ी थी हूंदी जॾहिं 7 हज कराए पंहिंजे जीजल अमड़ खे खयूं पियो वञे नेक बानो हिनखे ख़्याल आयो मां पंहिंजे अमड़ जो हक़ उहो अदा करे छॾियो रात जो इशा पढ़ी सुतो निंड में ख्वाब थो ॾिसे हिकिड़ो अल्लाह वारो नूरानी सूरत वारो बीठो आहे हुयो त शायद मलाइक हिनखे चए पियो त हिकिड़े दफ़े ॾाढी थधि हुई सख़्त थधि हुई सर्दी हुई तूं नंढड़ो हुए तूं हिकु बीमार हुए तूं हर हर पेशाब पियो करे मासूम थधि ॾाढी तुंहिंजी अमर सॼी रात तुंहिंजे लाइ वेठी तोखे हिकिड़ी रात जो चए हवाल थो ॿुधायां पोइ कंहिं महिल तूं पेशाब करे उहे कपिड़ा मटाए वरी पेशाब करे उहे कपिड़ा मटाए पछाड़ी चादरूं वेढ़ई पंहिंजूं चादरूं वेढ़ई पछाड़ी पंहिंजा रवाब वेढ़े तोखे सीने सां लॻाए सॼी रात पाण थधि में ॾकंदी रही पर तोखे सीने सां कपिड़ा लॻाए थधि खां बचाईंदी रही चे तू नी हिकड़ी रात जो हक़ ई अदा न कयो आहे तू तॾहिं मरी वञे हा अमर जा हक़ केरु अदा कंदो मुंहिंजा सोना इहे अलाह साईं फरमाए थो इहे जॾहिं कुराड़ा थियनि हाणे माण्हू जो कुराड़ो थींदो न हुन जूं ताक़तूं घटि थींदियूं ॾिसण जी ताक़त बि घटि कननि ॿुधण वारी ताक़त बि घटि आसाब बि कमज़ोर पोइ चेड़ाक थींदो ॻाल्हियूं सम्झ में घटि ईंदसि हेॾो वरी पुट खे कम घणा ज़ाल बि ॻिची में बचा बि ॻिची में ॿिया बि कम हाणे अमड़ सां कीअं निभाए मुंहिंजा सोना सोच त सही अॼु नंढड़ा बच्चा जे घर में अथी ॾिस त अमड़ खे कम घटि आहे मानी करणी अथसि थांव धोइणा अथसि अलाए छा छा कमु अथसि अबे खे पंहिंजो सॼो घर हलाइणो आहे पर पोइ बि पंहिंजे बचे सां कीअं निभाइनि था चवंदसि था त न अबा टाइम कोन्हे अबा हे कोन्हे न न अलाह साईं फरमाए थो तोखे बि ईअं करिणो आहे खबरदार मता हो कुराड़ा थियनि ऐं कंहिं ॻाल्हि ते चिड़ अचई कंहिं ॻाल्हि ते गुस्सो अचई ऐं पंहिंजे अबे अमा जाॾो ॾाढियां ॻाल्हायूं या हूं करे या उफ़ करे या भला तदरुबा का झिड़क ॾे का छिड़ वञे अलाह साईं फरमाए थो न मालिक बाक़ी छा वख़्फ़िद लहुमा जनाह ज़ुल्ल मिन रहमते ओ जीअं कुर्ब सां रहमत सां अॼु ॾिसे पियो न असां अचूं पिया हे मशहूरु वारे साईं जा आशिक़ फ़क़ीर मदीने वारे साईं जा परवाना पोइ रोड ते बीठा इहे साईं इहे अलाए छा हुन हथ में शुरू हीअं पियो कढाए इहे किरनि पिया मथां ये गुल अलाए पोइ चिमकड़ा इहे नारा पिया हणनि हाणे इहे ॿ में पिया न जेकॾहिं उते मां मिसाल जी ॻाल्हि भूख थी वञा छा आहे त बि हे मां सां न पुछां छॾे साईं कामड़ियो आहे पर वरी पहिरीं पवंदा साईं कामड़ न कर साईं ईअं कंदा या न अलाह साईं फरमाए थो ईअं कर पंहिंजे अबे मां जो आदो निबड़ियो पियो हुजो निबड़नि सां
पंहिंजे अबे अम्मा जी ख़िदमत कर। मुंहिंजा सुहिणा अबे अम्मा जी ख़िदमत उहा शइ आहे जो बेस्ट पुॼाइण वारी आहे। हे ईसारे सवाब आहे। करीमन वटि हिकिड़ो असां बि सॻुरो आयो अर्ज़ कई मां घोर वञाए मुंहिंजो अबो अम्मा जेको आहे मां सां रंज हो पाण फरमाइण को परचाइन चइसि कीअं परचाया न मरी विया जान छॾे विया। हाणे इन जी वात बि निकिरे त मदीने जे वारे सोणे साईं वटां निकिरे। हर दर्द जी तूं दवा दिलबर तुझे असांजे हर दर्द जो दरमान मदीने शरीफ में रब रखी छॾियो। इन करे त असां रब जा थोरा गाईंदा आहियूं, एहसान गाईंदा आहियूं, शुक्राना गाईंदा आहियूं, मीलाद कंदा आहियूं। मीलाद चाहे रब जो शुक्रानो त आहे न, अल्लाह जो एहसान गाइण त आहे न। केॾो त करम कयईं असांखे मदीने जो साईं ॾेई छॾी। सम्झे थो त इहो महबूब छा आहे। हे इन महबूब जे उम्मती थियण जो शरफ छा आहे। नबी जेके पाण मुर्शिद आहिनि, पंहिंजे उम्मत जा सरदार आहिनि, वॾे शान वारा आहिनि, मोजज़ात वारा आहिनि, उन्हनि जे मथां किताब रब नाज़िल कया, शरीयतूं उन्हनि खे मिलियूं। अलाए त छा शान आहे उन्हनि जो, शान वॾो। उन्हनि मदीने जे साईं जे उम्मत ते रब जा करम ॾिसी अल्लाह खां घुर कई इहा उम्मत असांखे ॾे न मालिक, असांखे ॾे न, इहा उम्मत असांखे ॾे। हेॾे शान वारी अल्लाह साईं फरमायो त इहा उम्मत पंहिंजे महबूब जो सभु कयई त मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिया। जय साईं पंहिंजे किताबनि में हे अहवाल था पढ़ो तो हे महिरबानियूं कदेन, सवाब जो इरादो कदा त सवाब लिखी छॾींदेन, वरी जे सवाब जो कम कदा त 10 दर्जा सवाब ॾींदेन। पर जे गुनाह कदा त गुनाह जेसि ताईं इरादो कदा त लिखंदेन, पर जे गुनाह कदा त हिकिड़ो लिखंदेन। सुभान अल्लाह। यार आयत ॿुधी थी, नेकीअ जी नियत करे त अल्लाह से लिखाए छॾींदो। मलाइको लिखोसि, साईं कई त न थियनि, लिखोसि इरादो सचो अथसि। वरी जंहिं महिल उहो कमु करे सम्झी था जो निमाज़ ते अचां थो त निमाज़ पढ़े अची त 10 निमाज़ुनि जेतिरा सवाब ॾियण, 10 पढ़ी अथई। पर गुनाह जो इरादो कई त गुनाह कंदुसि फिलाणो, मलाइका अर्ज़ कंदा साईं हिन जो गुनाह लिखूं, गुनाह जो इरादो कयो अथई। अल्लाह फरमाईंदो मुंहिंजे महबूब जो उम्मती आहे जेसि ताईं गुनाह करे न तेसि ताईं न लिखोसि। सुभान अल्लाह। तेसि ताईं न लिखोसि, सवाब जो लिखोसि, नियत करे, गुनाह जी नियत करे न लिखोसि। हाणे गुनाह कयई, रब फरमाईंदो हिकिड़ो लिखजोसि, मुंहिंजे महबूब जो उम्मती आहे, 10 न लिखजोसि। हे महिरबानी सही। अल्लाह त केतिरियूं आहिनि। क़यामत जो ॾींहुं थींदो, अञा ॿिया बेश्त में न वेंदा, जन्नत में न वेंदा। क़यामत जे ॾींहुं हर कंहिं जे लाइ नेमत जन्नत आहे, जन्नत में दाख़िल थी वञे, तकलीफ़ खां बची वञे, हमेशह जी हयाती, न को बीमारी, न को थक, न को मौत। छा थो सम्झे? हिते अहिड़ो बंगलो हुजे त माण्हू विड़ी मरे, जंहिंमें अंदरि वञे न बुखार चेस, न बीमारी चेस, न थक चेस, न कुराड़ो थे, न कुछ न मरे। समझे तो त छा हूंदो हाल। जन्नत इहो बंगलो थी मिलंदो यूं ने के जेको रब जो थींदो, मदीने जे साईं जो थींदो। सुभान अल्लाह। ऐं अल्लाह साईं मुफ्त में रखी छॾियो आहे। इन जे लाइ हीरा मोती न खपनि। 5 वक्त नमाज़ पढ़, रमज़ान शरीफ़ जे रोज़ा रख, कुरान जी तिलावत कर, ला इलाहा इल्लल्लाह ज़िक्र कर, मदीने जे साईं सां मोहब्बत कर, महबूब जी पैरवी कर, इहो बंगलो तुंहिंजो आहे। सुभान अल्लाह। वरी न मरंदो, सूर न थींदुसि। अहिड़ियूं नेमतूं रब रखियूं जो ॻाल्हि न पुछ। इन जन्नत में अग में वञण जो हक़ त उहे आ जेके अॻे आया हा 500 साल, 600 साल। उन्हनि अल्लाह जी इबादत कई, गुनाह न कया। हाणे हशर जो मैदान आहे, तुरमीज़ान बि तुरी वई आहे, उन्हनि खे जन्नत जो आर्डर बि थी वियो आहे। पर का बि उम्मत जन्नत में न वेंदी जेसि ताईं मदीने जे साईं जी उम्मत जन्नत में वञी। सुभान अल्लाह। अवल त सरकार वेंदा, पाण नबी बीठा हूंदा, महबूब इफ्तिताह कंदा। इफ्तिताह ॿुधा थी न,
वला वला गवर्नमेंट ठाही दिया पो वजीर आजम इफ्तिताह कंदो आ सदर इफ्तिताह कंदो आ जन्नत में पहिरी पहिरी मदीने जो साईं में सुभान अल्लाह को नबी वेंदा पो नबियन खां पो नेठ उहे वञन हज़रत आदम अलैहिस्सलाम जी मदद में हज़रत नूह अलैहिस्सलाम जी मदद में हज़रत मूसा अलैहिस्सलाम जी मदद में उहे वञन न अग में हे गरा गंजा मदीने वाले साईं के सदके ही वेंदा सुभान अल्लाह जरा अञा मिलाद न कयो अञा शुक्राना न कयो मदीने जे साईं फरमायो त मन अहब शय अक्सर ज़िक्र उन से मोहब्बत उन से फिर फिर गाली उनी महबूब जो कर सुभान अल्लाह अञा ये गाली न कयो अल्लाह से कुरान में फरमायो व अम्मा बि नेमत रब्बिक फहदिस मुझे महबूब मुझे नेमत ने मजा गुण गाइदो करे दुनिया वाला तो तारीफ पंजे बोलवे की तारीफ असा जो सही बोलवी शेर असा जो बोलवी सही जरनेला असा जो बोलवी सही हेरो आ सजो नी मुद्दा आहे ना है टाइम आहे ना है तड़को पे तो पे औ तू मदीने जे साईं जी तारीफ करे त मिलाद आ महबूब जे आमद जो गाली त चे न साईं वेदा अबा मोहब्बत जी गाला सिक जी गाला नबी ने अर्ज कियो त इहा उम्मत असा के रे जेका ईंदी वे पछाड़ी में अग में जन्नत में वेंदी अल्लाह फरमायो न या उम्मत मुंहिंजे मिठड़े मोहम्मद जी आ एडो वडो शान तुझो असांजो मदीने वाले साईं जे करे उम्मती हुजण जे करे जो अल्लाह ताला के अर्ज कदा रब नबी तो बढ़ायो थी रसूल तो बढ़ायो थी वडो एहसान कयो थी पर असां के भी इन्ही महबूब जो उम्मती कर सुभान अल्लाह हे वडो एहसान आ तद अल्लाह पाक फरमायो लक़द मन अल्लाह अलल मोमिनीन ओ मुसलमानो मोमिनो अल्लाह तहां ते तमाम वडो थोरो करण फरमायो आ एहसान करण फरमायो आ मालिक कहो इस्बास फीहिम रसूलन मिन अनफुसिहिम तहां के पंजो महबूब रसूल करे नहीं आयो जो त कुरान जो खड़ी ता के नहीं सुभान अल्लाह अब अल्लाह ताला जे लफ्ज मुबारक जी कीमत छा हुई बस है समझ जाए पाण मशहूर वाला साईं जो एकड़ो फकीर वो बेचारो एड़ी का बीमारी थस जो बेड ते अची गयो बिस्तरे ते अची गयो दवा न पई लगे ने डॉक्टर ला इलाज क्यों घर वाला बे इलाज करे करे बेचारा लाचार जाने दवा लगे तो उम्मीद पैदा थे हाने खट ते पियो हुंदो जरा जाडो काडा उम्मीद बंद थी खत लिखी मशहूर वाला साईं दे तदा खता नंढो हिकिड़ो पन्नो हेतिरो दर्द जो लिखे त मुंहिंजा कामिल मुर्शिद मुंहिंजा मिठड़ा मुर्शिद मां लाचार पियो आहियां अलाए मूंखे कहिड़ी ख़ता थी आहे न मुंहिंजी दुआ क़बूल थी पई न मूंखे दवा थी लॻे हिकु हंधि बेवस बाज़ूर बणियो पियो हां पंहिंजे दर्द जो हवाल लिखी मोकिलियईं हाणे इहो जो ख़तो साईं न ॾियायो पाण पढ़ी पोइ इहो बैत लिखियो बेटा साईं जो कहिड़ो बैत आहे त औखायूं आकिल चवे परखा कारण पवन इन मुंड किया बैत यो बैत 63 में बेटा से बैत औखायूं आकिल चवे अकुलमंद चवे त परखा कारण पवन चंगा इया चवन त दर न वठजे दोस्त ये 63 बैत पंहिंजे हथनि अखरनि मुबारकनि सां पाण हथनि मुबारकनि सां लिखी मोकिलियो हिन खे जो ख़त मिलियो हे ॿियो कमु न कंदो हर हर उन अखरनि खे चुमियूं ॾींदो वेठो इहो बैत पढ़ंदो बाक़ी अञा पहिरीं सेट न थी अचे औखायूं आकिल चवे परखा कारण पवन चङा इहे चवनि दर न वञणु इहे चुमियूं ॾे सोना इहो बैत पढ़ंदे बीमारी छॾे तो मुर्शिद काथे ॾिठा आने मुर्शिद ॾाढा मिठा तो मुर्शिद काथे ॾिठा मूंखे यादि नथो अचे मुर्शिद कामिल कामिल आहे नज़र मुरीद सां
शामिल आहे मुर्शिद कामिल कामिल आहे नजर मुरीद सां शामिल आहे ओ लखे नजर इन्हीअ में नफ़ा तो मुर्शिद काथे ॾिठा कहिड़ियूं मां ॻाल्हियूं कया आहिनि पंहिंजे कामिल मुर्शिद बशर वारे साईं जूं उनजे नज़र मुबारक जूं उनजे इरादे मुबारक जूं मुंहिंजा सुहिणा हे उहे हस्तियूं आहिनि जो मदीने जा साईं ला फरमाइनि हीअं जंहिंमहिल पुरुष राम ते लॻंदा इहे पुरुष दोज़ख रड़ियूं कंदो मोमिन जल्दी लॻी वञ सुभान अल्लाह छा त तुंहिंजो ईमान आहे छा त तुंहिंजे ईमान जो पावर आहे हे दोज़ख जी बाहि विसरे थी रब मूंखे पैदा कयो आहे त महबूब जा दुश्मन साड़िया तूं मूंखे विसारियो थो वञे महिरबानी कर तूं जल्दी लॻी सुभान अल्लाह त पोइ सुहिणा मदीने जे साईं जा लफ़्ज़ मुबारक छा हूंदा सुभान अल्लाह हां भेटाई साईं जो बैत मुर्शिद कामिल जे हथ मुबारक सां लिखिजे थो त दर्द जी दवा थो थिए त जेके रब जा लफ़्ज़ आहिनि यतलू अलैहिम आयातिही हे क़ुरान तव्हां ते तिलावत करे थो इहो मुंहिंजो महबूब जे थो ज़बान मुबारक मदीने जे साईं जी लफ़्ज़ मुबारक रब जा इहो छा हूंदो तॾहिं त मिलियो अलाह साईं त साईं जो थोरो थो ॿुधाए वयो ज़की तोखे पाक थो पढ़ाए अंदर वारो काबू पाक इहे साड़ इहे हसद इहे अलाए छा छा बीमारियूं अलाए छा छा तकब्बुर इहे कढी रब जी मोहब्बत मदीने जे साईं जी मोहब्बत इहा जो क़ल्ब में पए इहो सीनो त रब जो तख़्त आहे अर्श अज़ीम त इहो आहे हज़रत मूसा अलैहिस्सलाम खे रब करीम फरमाए त छा तुंहिंजो इहो ख़्यालु आहे तुंहिंजो इरादो आहे त मां तुंहिंजो महिमान थियां हाणे त हिन महिल जेकॾहिं असांजे नंढड़ा चुप थियो असांजे मुल्क जा जेके वॾा आहिनि फौज जो वॾो सदर वज़ीर आज़म वज़ीर आला मिसाल जी ॻाल्हि आहे इहो जो हिते कंहिं चिच में चिच ग़रीब खे चए मां तुंहिंजो महिमान थियां राति टिकाए छा थो सम्झे ख़ुशी में छा हाल थिए किरी न पवंदो ख़ुशी में तूं जो महिमान थिए त बाक़ी छा खपे हाणे इहो जो महिमान थिए त साईं पुलिस बि चवणु वठे रोड में ठही वञनि हर शइ थी वञे सभु कुझु मिले हे दुनिया जो इक़्तिदार आहे जेको ज़मीन आसमान जो मालिक आहे ख़ालिक आहे सभु कुझु जे हथ मुबारक में आहे उहो चए मां तुंहिंजो महिमान थियां छा थो सम्झे ईअं ख़ुशी में झूमण लॻो पोइ वञी नबी सगोरे अर्ज़ु कयो त मालिक तूं त घर खां पाक आहे तूं कीअं टिकंदे इहा ॻाल्हि थींदी ईअं थी न सघंदी अलाह साईं फरमायो ॿुध नबी जेको न मोहब्बत सां मुंहिंजो ज़िक्र कंदो आहे ला इलाहा इल्लल्लाह पढ़ंदो आहे ज़िक्र कंदो आहे मां उनजे क़ल्ब में वेही रहंदो आहियां सुभान अल्लाह इहे सभु महिरबानियूं कयूं त मदीने जे साईं कयो सोना हे उहो महबूब आहे जंहिंजो ज़िक्र करे ॻाल्हियूं मिठड़ियूं करे मदीने जे साईं जूं मिठड़ियूं ॻाल्हियूं करे असां सगुरा कर पिया अॼु तूं असां लाइ कहिड़ियूं ॻाल्हियूं पिया कनि असां हाणे कंदासीं त हीअ कणिक चङी थी आहे मां जेको आहे सो हे कमु थी वियो मुंहिंजो हे थी वियो हो ॻाल्हियूं पिया कनि त रब जा थोरा जंहिं हिदायत ॾिनी जो मुस्लमान थियासीं उन्हनि रब जा थोरा ॻाया असां मुस्लमान थी मस्जिद छॾे ॾिनी आहे मुस्लमान वारा कम ई छॾे ॾिना आहिनि रब जा थोरा उन खे तारीफ़ आहे रब खे जंहिं हिदायत ॾिनी जो मुस्लमान थी पियासीं ॿियो रब जा शुक्र मालिक जा जंहिं पंहिंजो प्यारो हबीब असांखे अता कयो प्यारो हबीब असांखे अता कयो हाणे हे पाण में ॻाल्हियूं पिया कनि महबूब हावेरी मां निकिरी आया छा था कयो घोर वञूं असां पाण में हे ॻाल्हियूं था कयूं पाण फरमायूं वाकई इहे ॻाल्हियूं था कयूं हा वञासीं पाण फरमायूं त जिब्राइल आयो पाण वटि ऐं मूंखे ॾसियईं
तो तुझे इन्हनि बाननि जे अमल ते अल्लाह फखुर थो करे मलाइकनि में। सुभान अल्लाह। हे उहा कचहरी थी जंहिं कचहरी में वेही शुक्राना ॻाए रब जा त मदीने जो साईं मांखे ॾिनो थी। ख़ुदा जो कसम आहे इहा कचहरी अल्लाह खे एॾी वणंदी आहे पंहिंजे बाने जी जो अल्लाह पाक फखुर कंदो आहे, ख़ुशी कंदो आहे तुंहिंजे इन अमल ते सदाईं मीलाद कंदो कर। सुभान अल्लाह। मीलाद में ॿियो छा आहे? मिलाद में इहो ई शुक्रानो आहे न। मदीने जे साईं जा थोरा आहिनि न, अल्लाह पाक जा थोरा ॻाईंदा आहियूं त महबूब ॾिनई, हेड़ो महबूब ॾिनई, साईं जूं तारीफ़ूं कंदा आहियूं। इहे तारीफ़ूं कंहिं कयूं आहिनि साईं जूं? पाण असां पर कयूं आहिनि त इहो अहिड़ो महबूब आहे वण खे पियो सॾे त वण पाण निकिरी डुकंदो पियो अचे। सुभान अल्लाह। इहे ॻाल्हियूं तूं मुस्लमान न करे केरु कंदो? सुभान अल्लाह। साईं जो चाचो अर्ज़ पियो करे से नंढड़ो है सोना रात जो आगुर ते सुतो पियो है ओचते मस्जिदी द मथे वई ॾिसां त चंड थो लुॾे। सुभान अल्लाह। हैरत लॻी चंड लुॾंदो ई नाहे, अचा त तोड़े पियो हीअं जो तोड़े ॾिसां त तुंहिंजी नज़र मुबारक चंड में ही तुंहिंजो हथड़ो हीअं थिए त चंड हीअं थिए, हथ मुबारक नंढड़ो हीअं करे त चंड हीअं थिए। सुभान अल्लाह। हैरत को ॻाल्हि करे चंड जे महबूब सां खेॾ। ए त महबूबा पीरनि जे पीर जी करामत ॿुधो। माई हूंदी हिकिड़ी नंढे हूंदे साईं खे खणंदी, पोइ साईं खे ॻाल्हि पई करे त हिकिड़े दफ़े ॿारनि सां रांदि खेॾे। ॿार खेॾनि पिया, हिकिड़ो वञे पियो लिकी, ॿिया पिया हुनखे ॻोल्हनि। पोइ तुंहिंजो वारो आयो, तोखे ॻोल्हे ॻोल्हे बीठा न ॻोल्हे सघिया, काॾे हलियो ऐं बीठो तो तई मां बि ॾिठो पाण फरमाइश पिया अम्मा चंड ते हलियोसि। इहा परवाज़ सिख न, इहा परवाज़ सिख। इहा तुंहिंजा असांजा जेके क़ाइद आहिनि, रूहानी क़ाइद आहिनि, इहे ॼमंदे ॼाम आहिनि। अमड़ जे पेट में हिननि क़ुरान पढ़िया, इहे ॼाया त हिननि रोज़ा रखी ॾेखारिया। हिननि तोखे असांखे ॾसियो त असां त तुंहिंजे सुधारे लाइ मोकिलिया विया आहियूं, पर इहा वात वठंदे त तुंहिंजे अंदरि बि इहो पावर ईंदो। अल्लाह साईं मीलाद शरीफ़ करण वारनि ते सदाईं रहमत कई आहे। हाणे महबूब जूं ॻाल्हियूं खुटण जूं न आहिनि, देरि अॻे ई घणी थी वई आहे। हाणे मां दुआ घुरूं, कुलवला शरीफ़ पढ़ो, छो त वरी मूंखे अञा ॿिए पासे बि वञिणो आहे। थोरो देरि घणी थी वई न त वरी ब्रेक कयूं। हा पाण सॼो विलहण वारो वरी ॿिए पासे अलाह कंदो, वरी ॿिए दफ़े वरी कॾहिं वरी ब्रेक कंदासीं। हाणे कुलवला शरीफ़ अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना मुहम्मद। अवल त तुंहिंजा एहसान केॾो करम कयो थी असां सभिनी खे असांखे पंहिंजे घर मुबारक में विहारे पंहिंजो शुक्रानो असांखे अदा करायो थी त अदा न सघंदो। एहसान वॾो आहे, नेमत वॾी आहे। असांजो शुक्रानो असांजे हाल ते आहे, क़बूल कर। ॾाढा ख़ुशि थिया आहियूं, मदीने जो साईं असांखे ॾिनो थी, आका करे ॾिनो थी, रहबर करे ॾिनो थी, महबूब करे ॾिनो थी, हादी करे ॾिनो थी। असां बेअकुल, असां नालाइक इन नेमत खां पिया था हेॾे होॾे थियूं, पर तूं जहिड़े सखी बालक ॾिनी आहे असांखे नेमत फुरजाए न। मुंहिंजा बालक असां क़यामत जे ॾींहुं पंहिंजो महबूब असांजो वाहरू वारिस न ॾिना, महबूब जे शफ़ाअत में असांजो भाङो रखजांइ। सभिनी इहे शुक्रानो असांजो जमाल जो क़बूल फरमाइजांइ। ख़ुसूसन जमील अहमद जॾहिं सुहिणी महफ़िल मचाई आहे, रचाई आहे, हिन जो सवाब संदसि जीजा रबड़ खे था टे ख़तम शरीफ़ भी, ख़ैर ख़ैरात जो सवाब भी, जेको नूरानी कलाम पाक पढ़ियोसीं उहो भी, जन्नत जो जायूं ॾिजांसि, मां ख़ातून जन्नत जो पाड़ो ॾिजांसि, मुंहिंजा बालक क़बर खे कुशादो वसीउ कजांसि, रहमत मग़फ़िरत जो नूर मोकिले ॾिजांसि। जेके भी कलमे पढ़ण वारा आहिनि सभिनी ते रहमत कर। गुनाहगार, बदकार, ऐबदार तुंहिंजा तुंहिंजे महबूब जा, तोखे त ख़बर ई त हेड़ा हूंदा नालाइक, पोइ बि हेॾो कर्म जो ककर वसाए छॾी असांखे रहमत सां, अञा वधीक रहमत सां पेश आ। गुनाहनि जी माफ़ी मिले, ऐबनि जी सतारी थिए, रिज़्क़ में बरकत पए, सेहत तंदुरुस्ती में बरकत पए, ईमान निस्बत में बरकत पए, क्रोध फसाद हिक ॿिए मां निकिरी वञनि,
जिनात ग़ैबात ओचिते मुसीबतूं ओचिते मौत सदके महबूब जे अमन मिले हर कंहिंजे दिल जी मुराद पूरी थिए बे औलादनि खे औलाद मिले जन खे नाहे जन खे मिली आहे अखियुनि जी ठार थिए दिल जो ठार औलाद थिए अहिड़ा कम करे अहिड़ा पेर खणे अबे अमा जूं दिलियूं ख़ुशि थियनि हर कंहिंखे घर में सुकून हुजे अमन आफ़ियत हुजे मुल्क जो ख़ैर मुसलमाननि जो ख़ैर रब्बना आतिना फ़िद दुनिया हसनतन व फ़िल आख़िरति हसनतन व क़िना अज़ाबन नार अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदना मुहम्मदिन मजा बालक बीमारी जी पार पटे ये सारा को बीमारी के कब्जो कर फकीर के को तड़ो तकड़ो कर